सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज मुख्यमंत्री सम्राट चौधरी करतन श्रावणी मेला के उद्घाटन। पेपर लीक बिल पर आज संसद में हो सके है बहस। नीट प्रदर्शनकारी सभे पर दर्ज मुकदमा वापस कैल जाए। मुख्यमंत्री सम्राट चौधरी कहलन कि राज्य में रोज 1 करोड़ लीटर दूध के होत उत्पादन। 10 और 20 रुपया के प्लास्टिक वाला नोट 100-100 करोड़ छापल जाए। कागज वाला भी नोट चलत। आजम खान के जौहर विश्वविद्यालय पर अब बुलडोजर तत्काल न चलत। सोनम वांगचुक के अस्पताल से भेटा गई छुट्टी। मां तुतला भवानी धाम में उफान, जल प्रपात में पानी बढ़े से गर्भगृह में कई कई गो श्रद्धालु फंस गलन। राज्य भर के बीडीओ मांग रहलन है सुरक्षा के पुख्ता इंतजाम। कल बांह पर करिया पट्टी लगा के कैलन ड्यूटी। अब सोशल मीडिया पर रिजर्वेशन हटाओ आंदोलन पकड़ रहा है जोर। सिवान में AK-47 से फायरिंग मामला में सिपाही के कर देवल गेल निलंबित। पर्यटन विभाग के अधीक्षक अभियंता के लॉकर से भेटायल 64.74 लाख रुपया के गहना। अमेरिका में सबसे कम उम्र के प्रोफेसर बनलन नॉथन थॉमस। उनकर उम्र 18 बच्चा से थोड़ा ऊपर है। अमेरिका कहलक कि ओकरा भी हथियार के कोनो कमी न है। फ्रांस के राजधानी पेरिस में एगो सिरफिरा 3 गो महिला के चाकू मार के कर दिल घायल। कहल कि अल्लाह के हुकुम हल। दुबई से मुंबई आबिद इंडिगो के विमान में खराबी के चलते राजकोट में ओकरा कैल गेल इमरजेंसी लैंडिंग। उन्हें ईरान कहलक है कि अमेरिका के साथे युद्ध से जुड़ल कोई बात न होल है। नेपाल में कांवर यात्रा के दौरान हिंसा होल, पुलिस गोलीबारी में एगो युवक के हो गेल मौत। टेकारी के उप मुख्य पार्षद सागर दीवान के दिल गेल नम आंख से अंतिम विदाई। पुण्यतिथि पर गया जी में याद कैल गेलन मिसाइल मैन एपीजे अब्दुल कलाम। ई बच्छर बोध गया आ सकहत दलाई लामा। गुरुआ बाजार से 49,000 रुपया के लूट नाबालिग कर लेलक। अरुणाचल प्रदेश के मोबाइल फोन से रॉकी यादव के भेटायल धमकी। आओ अब कुछ खेल के समाचार। निशानेबाजी में ईशा के स्वर्ण तब मन्नू के कांस्य पदक भेटायल। शॉर्ट फुट में शर्मिला धनखड़ के भेटायल स्वर्ण। उन्हें भारोत्तोलन में ज्ञानेश्वरी के आओ मुथु पांडी के भेटायल रजत पदक। बिहार में पहिल बेर 5 से 12 सितंबर तक आयोजित कैल गेल राज्य खेल। उन्हें लंबी कूद में भी श्री शंकर फाइनल में जगह बना लेलन है, माने उनको है पदक पक्का। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।